जम्मो संगवारी मन के स्वागत करत हंव। जय जोहार। बिलासपुर कलेक्टर डॉक्टर सारांश मित्तर के निर्देश म नव पदस्थ उपायुक्त आबकारी श्रीमती नीतू नेतानी ठाकुर अउ सहायक आयुक्त आबकारी श्री टी.पी. भूषा खरे के मार्गदर्शन म जिला म मदिरा के अवैध आसवन, धारण, विक्रय अउ परिवहन के विरुद्ध विशेष अभियान संचालित करिन हे। आबकारी के संयुक्त टीम ह ग्राम बेल्हा अउ नगाराडीह म शराब बनइया अउ बेचइया मन से 44 लीटर हाथ भट्ठी निर्मित महुआ शराब अउ 5795 किलोग्राम मदिरा बनाए योग्य महुआ लहान ला जब्त करिन हे। सूचना अउ शिकायत के आधार म त्वरित कार्यवाही बर आबकारी विभाग ह विशेष कार्य योजना बनाए हे। बिलासपुर म 11 जुलाई 2020 के विशेष ई-लोक अदालत के आयोजन करे गए हे। ये लोक अदालत म समझौता योग्य अउ लंबित प्रकरण म सुलह करे वाले मन अपन अधिवक्ता के माध्यम से पंजीयन करवा सकत हे। अउ ये वर्ष म कोविड-19 के कारण मार्च से लोक अदालत के आयोजन ह स्थगित रहिस हे। छत्तीसगढ़ हाई कोर्ट के चीफ जस्टिस अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण के मुख्य संरक्षक जस्टिस पी.आर. रामचंद्र मेनन अउ राज्य विधिक सेवा प्राधिकरण के कार्यवाहक अध्यक्ष जस्टिस प्रशांत कुमार मिश्रा के निर्देश म 11 जुलाई 2020 के ई-लोक अदालत के आयोजन करे जाही। ए लोक अदालत म मामला के सुनवाई वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम से होही। लोक अदालत हाई कोर्ट, जिला न्यायालय, तहसील न्यायालय सहित सब्बो अदालत म एक साथ होही। महिला अउ बाल विकास विभाग ह शुक्रवार के मरीन ड्राइव के पास भिक्षावृत्ति करत बच्चा मन ला रेस्क्यू करिन हे, जेमा 10 बच्चा मिलिन हे। एमा से आठ झन के पालक के बारे म टीम ला जानकारी मिलिस हे अउ दू झन के पालक नइ मिलिस हे। ए कारण दुनों बच्चा मन ला बाल सुधार गृह भेज दिए गए हे। अधिकारी मन बताइन हे कि इन बच्चा के रहे, खाए, पढ़ाई लिखाई के खर्चा सरकार ह उठाही। बाल सुरक्षा अउ विकास अधिकारी नवनीत ह बताइस हे कि महिला बाल विकास के सचिव अउ जिला कलेक्टर के आदेशानुसार बाल श्रम, महिला अउ बालिका मन के अवैध प्रवास ला रोके बर टीम गठित करे गए हे। लगातार शहर म रेस्क्यू करे जावत हे। धन्यवाद। Wear your mask, keep washing your hands, keep sanitizing your hands. Don't go outside alone, else corona virus will spread and make you fall sick. So stay home, stay safe.